सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं पुष्पा ध्रुव, मोर चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग में आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आप मन के बीच मैं नया ब्लॉग वीडियो लेके आए हूँ, तो जल्दी से आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहा और अच्छा लगी तो वीडियो ला लाइक कर देहा। तो संगवारी हो, आज मैं सुबह सुबह से वीडियो के शुरुआत ला कर डरे हूँ। तो जम्मो संगवारी मन ला सुबह के राम राम। तो आप मन बिल्कुल मोर ब्लॉग वीडियो में बने रहो। चीला खा, का खा? आले। चीला। आले। हैं? कमा? आले डाल, नहीं तो चटनी है, यह है वह। आले धर रही। अति। आले। तीखा है, मत ना खाए ना दादू। और मैं खाने वाला हूँ संगवारी हो इथी बर आमा। आमा ला मोर दादू खाही, पपीता ला मैं खा लूँ। सुबह सुबह से मैं अभी खाने वाला हूँ पपीता। घरे के पपीता है, बारी में ही ना पपीता, वही पपीता है। तो चलो फिर जल्दी जल्दी छील लेथन। से पपीता ला मैं हा एथी बर मस्त छील के छोटे छोटे काट ले हूँ। तो चलो संगवारी हो, हमन खाथन अब पपीता ला। अच्छा मीठा हवय, बहुत ज्यादा मीठा हवय। अब हाय, आप पपीता खाए। अब मोला बनाना हवय खाना, एथी बर मैं पपीता ला खा लिए हूँ, आमा ला भी कोनो नहीं खाए हवय। एथी बर मैं बनाहूँ चेज भाजी, अपन घरे के बारी म हम छींचे हन, तेन चेज भाजी ला भी मैं महीन बना लहूँ। एथी बर अंधरा ला मढ़ा लिए हूँ, तो आप मन ब्लॉग वीडियो म बने रहो। अउ इहाँ बच्चा मन के डीजे देखई चलत हवय टीवी म, कैसे रुद्र अउ निर्वेद घला आए हवय हमर घर। अउ एथी बर दादू मन के चलत हवय सो सो के टीवी देखई हा। एथी बर बड़े लल्ला जेन ह गौर से देखत हवय टीवी ला। चल उठ रे होशियार। कैसे रुद्र? हैं? डीजे देखत हस? हाँ, डीजे देखत हस। जय जोहार कह तो संगवारी मन ला। जय जोहार। जय जोहार कह दे तो रुद्र। हैं? जय जोहार। बोल तो। जी जोहार। हाँ। आज, आज। तो संगवारी हो, हमर दादू मन लाए हे जामुन, जेन ला खाए बर अभी ये दू झन मन बहुत ज्यादा उत्सुक होवत हे। अउ शाम के बज गए, यानी कि 3 बज गए संगवारी हो। देख सकत हो आप मन, मोर बहुत ज्यादा रोना आ गए। अब मोला रोना काबर आ गए, तो आप मन वीडियो में देखो। मैं काट लिए हूँ प्याज ला, टमाटर ला अउ कच्चा मिर्चा अउ धनिया। यही नाम से मोला आगिस हवय रोना, काबर के प्याज ला काटे हूँ त आंसू आगिस हे। अउ एथी बर मैं हा अभी बनाने वाला हूँ पास्ता। तो मोर बच्चा मन के, मोर बाबू मन के डिमांड रहिस हे कि माँ तैं हर पास्ता बना कहिके, तो एथी बर मैं भी पास्ता बनाहूँ। तो चलो फिर उबला लिही, ओकर बाद फिर आप मन ला दिखाथन कि मैं पास्ता आज कैसे बनाहूँ तेन ला। ये ह ज्यादा कहत रहिस, "अउ पास्ता खाहूँ" कहिके। पूरा भर गे हवय। बड़े असन में रखना रहिस हे। तो? अउ बनाना रहिस का दादू? हाँ। खवैया ज्यादा रहिस ना, तेन नाम से ज्यादा बनाए ल पड़त हे। एथी बर तेल ला रख ले, करहैया रख ले, करहैया रखे के बाद में एथी बर पास्ता। एमे फोड़े के जरूरत नहीं है। ठीक है। कम कर रहा है। प्लेट ह तैयार हवय, चाय बनात हूँ। अउ चाय बनात हूँ, एथी बर पास्ता बनात हूँ। ए करहैया पास्ता काबर नहीं मिठाही? पहली बार बनात हे, बनाए तो आवे नहीं। अभी बनत। नहीं खावत। हाँ? एमे चाही धुन नहीं? तोला का लागत हे? नहीं मिठाई। हाँ, त फेर नहीं मिले। मिठाई। हाँ। नहीं मिठाई नहीं मिले, मिठाई एक दे ना, पैसा लगा देखो। हाँ, हाँ, मत देखना भाई, अभी या धनिया नहीं डाले। देख। धनिया, ओ दे, ओ दे, फेर वही का? पता है, बोले हवा ना। मस्त लगा के। मस्त लगा था? एक नंबर। हाँ। हाँ, हाँ। मजा आ गए। हैं? मजा नहीं आया। काबर? ये चाकू नहीं मिला। ए ले। कांटा वाला चाकू। ले। अउ मोर पास्ता बन के हो गए तैयार। त एती बर के खवैया मन तो बताही कि कइसे लगत हे, के स्वाद ला, लेकिन आप मन ह दुरिहा ले देख के बतावा कि कइसे लगत हे तेन ला। शाम के टाइम हो गए हे, 6 बज गए हेवय, अउ पानी ह गिरत हेवय। अब एती बर वासनी नोनी आए हेवय। कोन लगवाइस बेटी? नोनी? कोन लगवाइस नोनी, दे बेला? हैं? हाँ, कोन लगवाइस बता। भैया लगवाइस हे का? देखा। कोन लगवाइस हे बता नाम ले। कोन में, कोन में, कोन में? कोन भैया लगवाइस हे? हाँ, ए ह ना कबूतर देखे ला आए हेवय अभी, अउ कबूतर ह उड़ा गे हेवय। कोनो में होही, पानी ह गिरत हेवय बाहर में, एती बर आवा। ओ दे नोनी कबूतर। चला जावा नीचे, जावा नीचे। नीचे वही अम्मी। अउ संगवारी हो, कोई बहिनी मन ह, कोई कोई बहिनी मन ह कमेंट कर रही हे कि दीदी आप मन अपन गहना ला दिखावा करके, तो आप मन ला तो हम दिखाबोच, लेकिन आप मन ला थोड़ा से इंतजार करे ल पड़ही। तो आप मन इंतजार थोड़ा से करो, फिर आप मन ला हमन ह ज्वेलरी कलेक्शन ला अपन दिखाबो। तो आज की वीडियो तो हमर यहीं तक ही संगवारी हो, आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो में मिलबो। तब तक के लिए राधे राधे।